बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वक़ालू अइज़ा ज़ललना फ़िल अर्ज़ि अइन्ना लफ़ी ख़ल्क़िन जदीद बल हुम बिलिक़ाइ रब्बिहिम काफ़िरून। क़ुल यतवफ़्फ़ाकुम मलकुल मौति अल्लज़ी वुक्किल बिकुम सुम्म इला रब्बिकुम तुरजऊन। वलौ तरा इज़िल मुजरिमून नाकिसू रुऊसिहिम इन्द रब्बिहिम रब्बना अबसरना वसमिअना फर्जिअना नअमल सालिहन इन्ना मूक़िनून। वलौ शिअना लआतैना कुल्ल नफ्सिन हुदाहा वलाकिन हक़्क़ल क़ौलु मिन्नी लअमलअन्न जहन्नम मिनल जिन्नति वन्नासि अजमईन। फ़ज़ूक़ू बिमा नसीतुम लिक़ाअ यौमिकुम हाज़ा इन्ना नसीनाकुम वज़ूक़ू अज़ाबल ख़ुल्दि बिमा कुन्तुम तअमलून। इन्नमा युअमिनु बिआयातिना अल्लज़ीना इज़ा ज़ुक्किरू बिहा ख़र्रू सुज्जदा वसब्बहू बिहम्दि रब्बिहिम वहुम ला यस्तकबिरून। ततजाफ़ा जुनूबुहुम अनिल मज़ाजि'i यदऊन रब्बहुम ख़ौफ़न वतमअन वमिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून। सदक़ल्लाहुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व हबीबिना व शफ़ीइना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। अल्लाह ताला इन आयात मुबारक के अंदर इरशाद बयान फरमायो है। हिकड़े ॾींहुं इंसान दुनिया के अंदर पैदा थियो आहे, वरी हिकड़ो ॾींहुं अहिड़ो ईंदो जो इंसान दुनिया मां छॾी। इंसान जे रूह के कब्ज़ करण जे लाइ अल्लाह ताला जे मलाइक के हुकुम फरमायो, मुंहिंजो नालो आहे इज़राइल अलैहिस्सलाम। चार वॾा मुक़र्रर फ़रिश्ता आहिनि। हज़रत जिब्राइल जेको नबीअनि वटि अल्लाह जो पैगाम खणी ईंदो हो, हज़रत मीकाईल अलैहिस्सलाम अल्लाह जे हुकुम सां जेको मींहं जे इंतज़ाम जे मथां हो, हज़रत इसराफील अलैहिस्सलाम जेको क़यामत जे ॾींहुं सूर फूकींदो, चौथों आहे हज़रत इज़राइल साह वारनि शयुनि जे रूह कब्ज़ करण जे लाइ इंसान ज़ात जी रूह कब्ज़ करण। हदीस शरीफ में तो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो, जॾहिं नेकोकार इंसान जो टाइम पूरो थी वेंदो आहे, वो हज़रत इज़राइल जन्नत मजो हिकिड़ो ख़ुशबूदार रूमाल खणी ईंदो पाण सां गॾु। वो उन इंसान जे पासे में बीही करे चवंदो आहे, उख़रुज या रूह तय्यब मिनल जसद तय्यब।
ए पाक रूह पाक जिस्म जो निकिर। वो हुज़ूर जी ने फरमाया त नेकोकार इंसान जिन अल्लाह जी फरमा बरदारी कई उन जो रूह उन जे जिस्म जो ईअं निकिरी थो अचे जीअं पानी जी भरियल मश्क ऐं खली हुजे उन जे मुंहं खे खोलियो कीअं पानी निकिरी ईंदो आहे वही जिस्म जो रूह बआसानी तरीक़े सां निकिरी ईंदो आहे उनखे ख़ुशबूदार रूमाल जे अंदरि बंदि कंदो। पोइ हुज़ूर जी ने फरमाया इहो रूमाल एॾो ख़ुशबूदार हूंदो आहे जेकॾहिं दुनिया जे अंदरि उनखे छॾको ॾिनो वञे त पूरी दुनिया ख़ुशबू सां मुअत्तर थी वञे भरिजी वञे। पोइ ॿिया कई हज़ारे मलाइक उनजे इंतज़ार में इस्तक़बाल में बीठा हूंदा आहिनि जेके उनखे मरहबा चवंदा आहिनि। पोइ उनजे रूह खे आसमान ते खयो वेंदो आहे। पोइ उन नेकोकार जे रूह जे लाइ दरवाज़ो खुली वेंदो आहे अल्लाह जे हुकुम सां। पहिरियों आसमान क्रॉस करे ॿियो आसमान टियों आसमान सतें आसमान खां मथे जाइ आहे आला इल्लीयीन उन रूह खे उते दाख़िल कयो वेंदो आहे। पोइ मिट माइट उनजे कफन दफन जो इंतज़ाम कंदा आहिनि क़ब्र में दाख़िल कंदा आहिनि रूह उन जिस्म में वरी मोटी थी अचे। टे सुवाल थियनि था मर रब्बुक मन नबीयुक मा दीनुक। तुंहिंजो रब केरु आहे तुंहिंजो परवरदिगार ऐं पालनहार केरु आहे। दुनिया जे अंदरि जंहिं पंहिंजे रब खे सुञातो उहो बानो चयो वेठो रब्बी अल्लाह मुंहिंजो रब अल्लाह। ॿियो सुवाल थिए थो मन नबीयुक तुंहिंजो नबी केरु आहे जंहिं दुनिया जे अंदरि पंहिंजे नबीअ जे हुकुम ते हलियो चवंदो आहे नबी ई मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजो नबी हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। टियों सुवाल थिए थो मा दीनुक तुंहिंजो दीन कहिड़ो आहे। जवाब ॾींदो आहे दीनी अल इस्लाम मुंहिंजो दीन इस्लाम। पोइ हुज़ूर जी ने फरमाया त हुनजी क़ब्र एॾी कुशादी थी वञे एॾी कुशादी थी वञे जीअं दुनिया जे अंदरि उनजी नज़र पहुचंदी ॾिसंदो एॾी क़ब्र कुशादी थी। उनखे मलाइक फरमाया नुम का नौमतिल उरूस ईअं निंड कर सुकून सां जीअं घोट ऐं कुंवार पहिरीं राति निंड कंदा आहिनि। आलम बरज़ख जो जहान उनजे लाइ कीअं गुज़रे थो क़ब्र कुशादी अल्लाह जी नेमत। जन्नत जी दरी खुली थी वञे जंहिं महिल उनखे बहितरीन थधड़ी हवा पई थिए। पर हुज़ूर जी ने फरमाया उनजे मुक़ाबले में बदकार जिन दुनिया जे अंदरि अल्लाह खे नाराज़ कयो अल्लाह जे हबीब हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा खे नाराज़ कयो दीन खां परे शरीयत खां परे क़ुरान खां परे मस्जिद खां परे हर कंहिं सां झगड़ो ऐं फ़साद नंढनि जे मथां शफ़क़त न वॾनि जो अदब न दुनिया जे अंदरि पंहिंजे रब खे रुसाई। पोइ जॾहिं उनजो मौत वारो टाइम क़रीब थो अचे मौत जो फ़रिश्तो अचे थो उनजे साम्हूं बीही करे चवे थो उख़रुज या रूह अल ख़बीस मिन जिस्मिल ख़बीस। ए बदकार रूह बदकार जिस्म जो निकिर। पोइ हुज़ूर जी ने फरमाया त उहो जिस्म जे अंदरि रूह डोड़े थो भॼण जी कोशिशि थो करे निकिरण जी कोशिशि थो करे आख़िर उहो रूह नथो निकिरे। पोइ इहो मलकुल मौत उनजे अंदरि पंहिंजा चंबा खोड़े उनखे छिके ईअं करे कढे थो जिस्म जो जीअं ॿेर जी डीगरी हुजे कंडनि वारी। तव्हां कप जे मथां हणो कप जा ज़र्रात कीअं उनजे अंदरि दाख़िल थी था वञनि। हुज़ूर जी फरमायो बदकार जो रूह उनजे जिस्म जो ईअं निकिरी थो। जहन्नम जो उहो हिकिड़ो रूमाल खणी ईंदो आहे जो हुन रूमाल में बंदि कंदो। हुज़ूर जी फरमायो उहो रूमाल एॾो त बदबूदार आहे जेकॾहिं उन रूमाल खे दुनिया जे अंदरि छॾको न वञे पूरी दुनिया धप ऐं बदबू सां भरिजी वञे। उहो मलाइक मुंहिंजे मथां फिटकार करे थो ॿिया मलाइक मुंहिंजे मथां फिटकार कनि था। हुज़ूर जी फरमायो हुनजे रूह खे आसमान ते खयो थो वञे पहिरें आसमान ते पुछनि था त कंहिंजो रूह आहे फलाणे जो हिन जे लाइ इजाज़त कान्हे।
उनखे आसमान मजो उछलाए। अल्लाह अहिड़े शख़्स जे लाइ ऐं मुशरिक जे लाइ मिसाल ॾिनो आहे। वमन युशरिक बिल्लाहि फकअन्नमा खर्र मिनस समाइ फतख्तफुहु अत्तैरु औ तहवी बिहि अर्रीहु फी मकानिन सहीक़। अल्लाह रब्बे ज़ुल जलाल फरमायो इते अल्लाह ताला मुशरिक जो मिसाल ॾिनो आहे। उनजो मिसाल ईअं आहे जीअं आसमान मजो किरे या त पखी उनखे झटे वञनि या हवाऊं उॾाए करे उनखे खॾे में उछलाइनि। अल्लाह रब्बे ज़ुल जलाल फरमायो इन बदकार शख़्स जे लाइ रूह खे मथां आसमान खां उछलाइनि था। पहिरीं ज़मीन, ॿी ज़मीन, 7 ज़मीन खां हेठि जॻह आहे गुनहगारनि जी जंहिंजो नालो आहे सिज्जीन। उन काफ़िर गुनहगार बदकार खे मुशरिक खे उन सिज्जीन जे अंदरि दाख़िल था कनि। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जनाज़े नमाज़ पढ़ाए करे या उनखे क़ब्र जे अंदरि दाख़िल था कनि। वरी जॾहिं उनजो रूह मोटी थो अचे वरी साॻा 3 सुवाल था थियनि। मर रब्बुक, तुंहिंजो रब केरु आहे? मन नबीयुक, तुंहिंजो नबी कहिड़ो आहे? मा दीनुक, तुंहिंजो दीन छा आहे? हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया जे अंदरि फरमाईं जंहिं तव्हांजे रब खे न सुञातो चवंदो आहे ला अदरी ला अदरी, मूंखे पंहिंजे ख़ुदा जी ख़बर कान्हे। जॾहिं ॿियो सुवाल था कनि मन नबीयुक, तुंहिंजो नबी कहिड़ो आहे? तॾहिं बि चवंदो आहे ला अदरी, मूंखे पंहिंजे नबी जी ख़बर कान्हे। टियों सुवाल थिए थो मा दीनुक, तुंहिंजो दीन कहिड़ो आहे? तॾहिं बि चवे थो अफ़सोस ला अदरी, मूंखे पंहिंजे दीन जी ख़बर कान्हे, मूंखे इस्लाम जी ख़बर कान्हे। हुज़ूर जिन फरमायो क़ब्र हुनजे मथां एॾी सोढ़ी थी वञे, एॾी सोढ़ी थी वञे। हुज़ूर जिन मिसाल ॾेई करे फरमायूं हिकिड़े हथ जूं आङुरियूं ॿिए हथ में दाख़िल थियनि, हिकिड़ी सॼी पासीरी खॿी पासीरे में ईअं दाख़िल थी वञे। इमामुल अंबिया फरमायो क़ब्र जे अंदरि उहो मुर्दो एॾियूं दाहूं थो करे, एॾियूं रड़ियूं थो करे। हुज़ूर जिन फरमायो जेकॾहिं उन जूं दाहूं ऐं रड़ियूं अल्लाह तव्हांखे मुद्राए त तव्हां पंहिंजा मुर्दा बि क़ब्र जे अंदरि दफ़न करणु छॾे ॾियो। एॾो क़ब्र जो अज़ाब। अल्लाह रब्बे ज़ुल जलाल फरमायो अन्नारु युअरज़ूना अलैहा गुदुव्वन व अशिया, सुबुह ऐं शाम क़ब्र जो अज़ाब थिए थो, उनजे मथां अज़ाब पेश कयो थो वञे। अल्लाह रब्बे ज़ुल जलाल नाफ़रमान जे लाइ क़ब्र जे अंदरि सज़ा मुक़ररु कई आहे। अल्लाह ताला शल तव्हां ई असांखे पनाह में रखे। ॾाढिया चओ आमीन। हुज़ूर जे फरमायो अल क़ब्र रोज़तुन मिन रियाज़िल जन्नह औ हुफ़रतुन मिन हुफ़रिन नार। इमामुल अंबिया फरमायो ए दुनिया जा इंसानो, क़ब्र या त जन्नत जे बाग़नि मजो हिकु बाग़ आहे या जहन्नम जे खॾनि मजो हिकु खॾ। अल्लाह ताला तव्हां ई असां मुस्लमान खे तव्हांजे असांजे लाइ क़ब्र जन्नत जो बाग़ बनायो। अल्लाह ताला हिन आयात में उन्हनि माण्हुनि जो तज़किरो बयानु फरमायो जेके क़यामत जा मुनकिर, इन इज़राइल जा मुनकिर। अल्लाह ताला इन वाक़े खे आयात में बयानु फरमायो। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वक़ालू अइज़ा ज़ललना फ़िल अर्ज़, ऐं चयो नाफ़रमान इज़ा ज़ललना, जॾहिं असां भिटकिजी वियासीं ज़मीन में, गुम थी वेंदासीं ज़मीन में, मिटी थी वेंदासीं ज़मीन में। अइन्ना लफ़ी ख़ल्क़िन जदीद, छा बेशक असां नई पैदाइश में हूंदासीं, वरी क़ब्रुनि मजो उथंदासीं। बल हुम बिलिक़ाए रब्बिहिम लकाफ़िरून, बल्कि ये पंहिंजे रब जे मुलाक़ात जो इनकार कंदा आहिनि। क़ुल यतवफ़ाकुम, पैगंबर अव्हां फरमायो यतवफ़ाकुम मलकुल मौत, वफ़ात ॾींदो उनखे, मौत ॾींदो उनखे इज़राइल अलैहिस्सलाम, मौत जो मलाइक इहो इज़राइल। अल्लज़ी वुक्किल बिकुम, उहे आहिनि जो हवाले कयो आहे उन सां उनजो मामिलो। सुम्म इला रब्बिकुम तुरजाऊन, पोइ तव्हां पंहिंजे रब जे तरफ़ मोटाया वेंदो। पोइ जॾहिं क़यामत जो ॾींहुं ईंदी पवंदो, इन्हनि जा मुंहं झुकियल हूंदा, मुंहं फिट पिया कंदा। उन वक़्त में चवंदा हे असांजा रब, वाक़ई असां पंहिंजे अखियुनि सां हींअर ॾिठोसीं, कननि सां ॿुधोसीं, अज़ाब ॾिठोसीं, असांखे दुनिया जे अंदरि मोटाए। अल्लाह फरमाईंदो हाणे तव्हांखे मोटण जो मौक़ो कोन्हे। दुनिया जी ज़िंदगी मूं अता कई तव्हांखे, छो त दुनिया जी ज़िंदगी आहे अल्लाह जे तरफ़ां अता करदा नेमत आहे। इन नेमत जो क़दुरु कयो। जीअं मज़दूर मज़दूरी कंदो आहे, सॼो ॾींहुं तगारी खणे, सॼो ॾींहुं होटल ते कमाए, सॼो ॾींहुं ट्राली ट्रैक्टर ते मज़दूरी करे, कोडर हणे, मिटी खणे, उन खां सवाइ उनखे 500 जो केॾो क़दुरु हूंदो आहे।
हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो क़यामत जॾहिं इंसान खे नेकी नेकी जो क़दुरु पवंदो एहसास थींदुसि काश मां दुनिया जे अंदरि नेकी कयां पोइ रब खे अर्ज़ु कंदा या अल्लाह असांखे दुनिया जे अंदरि वरी मोटाए अल्लाह फरमाए थो न मोकियूं हथनि में वयो आहे सिंधी में चइबो आहे ॾुधो खीर थणे न पवे वलौ तरा जॾहिं ॾिसी तूं उदिल मुजरिमून जंहिं वक़्तु ॾोहारी नाकिसु रूसिम पंहिंजा मुंहुं झुकाईंदड़ हूंदा पंहिंजे रब रब्बना उन वक़्त में रखंदा हे असांजा रब अवसरना ख़ूब ॾिठोसीं असां व समेना ऐं ॿुधोसीं असां फर्जियाना उहो मोटाए असांखे नअमल सालिहन असां अमल कयूं सुहिणो इन मुक़िनून बेशक असां यकीन कंदड़ आहियूं असां ॾिठोसीं वाक़ई तुंहिंजो अज़ाब सख़्तु आहे अल्लाह फरमाईंदो न वरो शीना अल्लाह ताला फरमाए जेकॾहिं घुरूं हा असां अलबत्ता आणियूं असां हर नफ़्स खे उनजी हिदायत वलाकिन हक़ल क़ौल मिनी पर सचो थियो क़ौल मुंहिंजे तरफ़ खां लअमला अन जहन्नम अलबत्ता ज़रूरु भरींदुसि मां जहन्नम खे जिन्ननि ऐं इंसान सबूर खां पोइ नाफ़रमान खे जहन्नम जे अंदरि दाख़िल कयो वो क़यामत जॾहिं अल्लाह रब्बुल ज़ुल जलाल जहन्नम खे मुख़ातिब थी करे फरमाईंदो वयौम नक़ूलु लिजहन्नम हल इम्तलअत व तक़ूलु हल मिन मज़ीद अल्लाह क़यामत जॾहिं जहन्नम खे फरमाईंदो जहन्नम भरिजी वई जहन्नम चवंदो हल मिन मज़ीद अञा आण पोइ अल्लाह पंहिंजे कुदरत वारी लत जो जहन्नम खे वणंदो जहन्नम चुप थी जंहिंजो ॿारण माण्हू ऐं पथर अल्लाह ताला फरमायो जिन्ननि ऐं माण्हुनि सां जहन्नम खे भरींदुसि अमला अन जहन्नम अलबत्ता ज़रूरु भरींदुसि मां जहन्नम खे जिन्ननि ऐं माण्हुनि सां सबूर फज़ूक़ू अल्लाह ताला फरमायो चखो तंहिं सां जो वेसारियो तव्हां लिक़ा यौमिकुम हाज़ा तव्हांजे हिन ॾींहं जी मुलाक़ात इन्ना नसीनाकुम बेशक वेसारियोसीं असां तव्हांखे वज़ूक़ू अज़ाबल ख़ुल्द ऐं चखो हमेशगी जो अज़ाब बिमा कुंतुम तामलून तंहिं सभा जो अमल कंदा हुया पोइ अल्लाह फरमाए थो उहे माण्हू जिन मूं रब खे सुञातो पंहिंजी निंड फिटायूं पखो बि हले थो पियो थधिड़ी हवा बि घुले थी मथां माण्हू रवल रिली ऐं सवड़ बि विझूं पियो आहे मुअज़्ज़िन थो चवे अस्सलातु ख़ैरुम मिनन नौम फजर जो मुअज़्ज़िन थो चवे अस्सलातु ख़ैरुम मिनन नौम निमाज़ निंड खां भली आहे मुसलमानो निमाज़ निंड खां बहितर आहे हाणे इन सर्दी ऐं गर्मी जे वक़्त में फजर जी निमाज़ अचे थो अल्लाह ताला फरमायो पंहिंजा करम नरम बिस्तरा छॾे करे जॾहिं मूं रब खे सुञाणे थो रब जे तरफ़ अचे थो मां अल्लाह उनजे मथां बाज कयां थो इन मां इहो मिलो सिर्फ़ु ईमान आंदो असांजे आयतुनि ते उन्हनि माण्हुनि एॾा ज़ुकिरू ॿिया जॾहिं ज़िक्र कयो वियो उन्हनि सां ख़र्रू सुजदन किरी पिया सजदो कंदे वसब्बहू बिहम्दि रब्बिहिम तस्बीह बयानु कयूं पंहिंजे रब जी हमद सां वहुम ला यस्तकबिरून हालांकि इहे तकबुर नथा कनि पंज वक़्त निमाज़ बि पढ़नि ऐं तहजुद बि पढ़नि अल्लाह ताला फरमाए त जाफ़ा जुनूबुम परे थिया उन्हनि जा पासा ऐं मज़ा जे निंड वारी जाइ मज़ा जे चइबो आहे मस्जिद जो मस्जिद चइबो आहे सुम्हण वारी जाइ खटो हुजे बिस्तरो हुजे चाहे फट हुजे त जाफ़ा जुनूबुम परे थिया उन्हनि जा पासा ऐं मज़ा जे सुम्हण वारी जाइ खां यदऊन रब्बहुम सॾनि था पंहिंजे रब खे ख़ौफ़ कंदे व तमान ऐं उमेद कंदे वमिम्मा रज़क़नाहुम ऐं तंहिं खां जो रिज़्क़ ॾिनोसीं असां हुनखे ख़र्च था कनि ख़ौफ़ आहे अल्लाह जे अज़ाब जो उमेद आहे अल्लाह जे रहम जो उथी करे तहजुद पढ़नि था पंहिंजे रब खे यादि था कनि तंहिंजे करे अल्लाह फरमायो मां उन्हनि खे आख़िर जूं सभु नेमतूं ॾेई छॾियूं अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला तव्हां असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए